भाई लोग हमारा आज एगो फ़ोन परचेज करे के रहला, हमारा लगे 10-11 हज़ार के ही बजट रहला। तो भाई लोग देख सकता लोग, आज हम परचेज करिए एगो 4G फ़ोन, रेडमी नोट 11 AC 4G फ़ोन। देख लो भाई लोग, मतलब कि तू लोग सोचत बोलो भाई 5G फ़ोन इंडिया में आ गइल बा, बहुत सारा 5G फ़ोन अच्छा दाम पे मिलता, तू काहे 4G फ़ोन के परचेज कइल? एकरो रीजन बा 4G फ़ोन के परचेज करे के पीछे। देख लो भाई लोग, ई फ़ोन के फीचर हमरा अच्छा लागल, प्लस मतलब बहुत सारा ऐसा बात बा जौन की अंदरूनी बात हम लोग के जानल बेहद ही जरूरी बा। तो चलो लो भाई लोग, ई फ़ोन के हम करतानी अनबॉक्सिंग और साथ ही में दिखावतानी ई फ़ोन कैसन बा और कैसन नहीं खे, और एक बारे में सब जानकारी देतानी कि काहे हम 4G फ़ोन के ही परचेज करनी है। भाई लोग जैसे कि तू लोग देख लो कि हम ई फ़ोन के तो अनबॉक्सिंग कर देनी, लेकिन भाई लोग अफसोस के बात ई बा कि इतना बड़का बॉक्स में चार्जर नहीं देले। बेहद ही हमरा ई बात देखते हुए गलत लागल भाई, चार्जर तो एकरा देवे के चाहिए, लेकिन ई चार्जर नहीं देले। देखो भाई, ई हम फ़ोन काहे परचेज करिए, एगो बहुत सारा रीज़न बा। सबसे पहिलका रीज़न ई बा कि भाई लोग गेमिंग खातिर बिल्कुल ही परफेक्ट ई फ़ोन बा। ई दाम पे हम जितना रेंज बा 10-12 हज़ार के रेंज के ही चलेम, 10-11 हज़ार के आसपास में मिल जाई। और साथ ही में देखो लो भाई लोग, एक जो बैक पैनल बा बिल्कुल ही अच्छा बा, कप टाइप में डेला बा एक बैक पैनल जो कि बिल्कुल ही अच्छा बा। गेमिंग खातिर बिल्कुल ही परफेक्ट है, इजा हाथ बैठ जाला और बिल्कुल ही छोटा बा, कोनो बड़ा नहीं के फ़ोन जाना से कि दोस्तों तनी में दिक्कत हो गेमिंग में। गेमिंग खातिर बिल्कुल ही अच्छा बा। 6.43 इंच के एगो में फुल HD प्लस एमोलेड डिस्प्ले लागल बा, जौन की 1100 निट्स पिको ब्राइटनेस के साथ आवेला। बेहद ही ब्राइट वगैरह भी बा और एमोलेड डिस्प्ले बा, तो बेहद ही हमरा अच्छा लागल और डिस्प्ले क्वालिटी बेहद ही एक अच्छा लागल। देख लो भाई लोग, एमे लागल मीडियाटेक के हेलियो G95 वाला प्रोसेसर, जो कि बेहद ही अच्छा बा। ई दाम पे तो भाई गेमिंग खातिर परफेक्ट बा। अब हम ही ना कहम कि 25 हज़ार के आसपास में 20-25 हज़ार के फ़ोन के टक्कर दिए, बिल्कुल भी ओखला नहीं है। मतलब 10-11 हज़ार के फ़ोन के टक्कर दे दी। ई प्रोसेसर बहुत ही अच्छा लागल बा, अच्छा खासा गेमिंग कर सकल लोग। हमें फ्री फायर मैक्स वगैरह भी खेल के देखनी, अच्छा खासा चलत रहे। साथ ही में देख लो भाई लोग, एगो बैटरी बैकअप भी अच्छा बा, 5000 mAh के बैटरी दिला बा, 33 वाट के फास्ट चार्जर के सपोर्ट करला। लेकिन बॉक्स में हमनी के चार्जर देखे के ना मिली। अब उसके बाद ई बा अलग से चार्जर परचेस करे के पड़ी, उनके 800-900 के पड़ी रेडमी के ओरिजिनल चार्जर। देख लो भाई लोग, मतलब कि यार चार्जर नहीं कोई से कोनो दिक्कत नहीं है, बैटरी बैकअप बहुत ही अच्छा खासा देता। हम नॉर्मल यूज पे के इस्तेमाल करिए तो दिन भर के बैटरी बैकअप निकाल देला सा। आ गेमिंग वगैरह जब करके ट्राई करिए तो 3 से 4 घंटा के बैटरी बैकअप देला सा। तो ई बात समझे के चाहिए, फ़ोन तो भाई बहुत ही अच्छा बा। और कैमरा के तनी बात कर लिया जा, एक बैक में तो हर लोग के 4 गो कैमरा रहे के मिली। प्राइमरी बा 64 MP के, 8 MP के अल्ट्रा वाइड, 2 MP के माइक्रो, 2 MP के डेप्थ अपर्चर, फ्रंट में बा 13 MP के। देखो भाई लोग, पीछे एमे प्राइमरी कैमरा ही एगो कैमरा बा, ओकरा साथ ही ई जो तीनों कैमरा बा ई हम डमी कैमरा ही माने काहे से एको रिक्वायरमेंट बिल्कुल भी नहीं है। 8 MP के जो अल्ट्रा वाइड बा ओकर क्वालिटी बेहद ही घटिया होता, बिल्कुल फ्लिक करके फोटो उठावता और बिल्कुल फटला से फोटो उठावता, बहुत ही घटिया क्वालिटी बा। साथ ही में 2 MP का माइक्रो कैमरा के रिक्वायरमेंट नहीं है, डेप्थ वाला कैमरा के भी कोनो भी जरूरत नहीं है। और फ्रंट कैमरा 13 MP के बाद, तो ई दाम पे तो सही बा भाई, मतलब अच्छा बा, लुक वगैरह के मामले में भी अच्छा बा। एक साथ ही भाई लोग, एमे हमारा साइड माउंटेड फिंगरप्रिंट जो देखे के मिलल, बेहद ही अच्छा देखे के मिलल। क्लिक करते खुल जाता, बेहद ही अच्छा साइड माउंटेड फिंगरप्रिंट बा और डिजाइन भी एक बेहद ही अच्छा बा। एक साथ ही भाई लोग, एमे हम डॉल स्पीकर देखे के मिलल, जाना के आवाज़ काफ़ी ज़्यादा लाउड बा और हेडफोन जैक भी दिले बा। आईआर ब्लास्टर भी साथ में दिले बा, यदि टीवी वगैरह के रिमोट गुम हो जाता तो तू लोग एक इस्तेमाल में ले सकल। ये हमारा बेहद ही अच्छा लागल। देख लो भाई लोग, फ़ोन अच्छा बा, लुक वगैरह के मामले में बेहद ही अच्छा बा, सब कुछ में अच्छा बा भाई। ई फ़ोन में कोनो भी दिक्कत नहीं है भाई लोग। अगर 4G फ़ोन हमने के ले ली जाए, गाँव मोहल्ला से बन जाए तो बिल्कुल ही लेवे के चाहिए। कैसे देखो लो भाई, 10-12 हज़ार के बजट बा तो 5G फ़ोन तो अच्छा मिली ना, 4G फ़ोन अच्छा मिली। आई तोहरों लोग अच्छे से पता बा कि 4G फ़ोन अभी गाँव मोहल्ला में आए में भाई समय लागी, कम से कम तो 1-1.5 साल तो समय लागी अच्छा से आए में। और 4G ये अच्छा से ना चला तो 5G का ही चली। तो अच्छा बा भाई, 4G फ़ोन अभी ले लेवे के चाहिए, कोनो दिक्कत वाला बात नहीं है। कम बजट बा तो हाँ 15-20 हज़ार बजट बा तो 5G फ़ोन अच्छा से उपलब्ध बा, बहुत सारा ओइमे से तो लोग चुन सकला। आई फ़ोन बेहद ही हमरा अच्छा लागल भाई लोग। तू लोग कमेंट करे बतेलो
तारा लोग फ़ोन कैसा लागल, अच्छा लागल हो तो कमेंट करिए लोग। आ बतैलो कि फ़ोन सही बा का, तू लोग केहू के लेबे के सुझाव देवलो कि ना देवलो। देख लो भाई लोग, ई वीडियो को हम ज़्यादा लंबा ना खींचते हुए यही जा वीडियो करत बानी समाप्त। मिलम हर लोग से एगो अगला वीडियो में, तब तक खातिर बाय बाय। जय हिंद, जय भारत, जय बिहार।